हाँ भाई नितेश, गर्मी बहुत बढ़ गे भाई। अबे त बढ़बे करही, देखे नहीं हस टीवी मन म सनी लियोनी मन अइसे आधा बदला देखा देखा गरम गरम देखाथे त। त उही मन ला देखे बर रहिथस? अरे त टीवी देखे त देखबो नहीं जी। एको दिन कोको कोला पिला देतेस। मोर बस चले साले जहर पिला के, मतलब, नहीं मोर भाई अस ले धुक। साले, मार डर, धुकल। धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग। अरे बाप रे, क्या दिखत भैया। तोर लेखे नहीं हे, देखा तो बांस जैसे लंबा हे। ए, मोर लेखे। हाय रे मोर बिपाशा बासु। अब हमन तोर परबो पाछू। तेला छोड़, चल, चल। दाल में कुछ काला है बेटा। हाय रे मोर श्रद्धा कपूर। अरे मटक मटक के रेंगत हस, सबके दिल म जाल गिरा जाबे। अतका दूध कस गोरियाय हस, धूप म निकलबे त करिया भैंसी कस करिया जाबे। अबे साले तुम कुकुर टाइप काबर पूछी लात हो? साले, ते कोन हस? कखर घर आय? मैं सुरेन के लइका हूँ। सुरेन के तो लड़की नहीं हे कोई झन। अबे का पता गूगल वूगल से डाउनलोड करे होही। वैसे नहीं हो सकना। अरे तो दूसरा सेटिंग करिस होही ना ओकर, जानथस ना। नहीं ये भाई उसना गावा। चल पूछ लेथन त। चल फिर। सुरेन के जो कोई झन लड़की नहीं हे। मैं लड़की नहीं, मैं लड़का हरँव। ए कापी अउ बैग ला धर के कहाँ जाथस? मोर डोकरी दाई हे, मैडम हे, तेला दे बर जात हँव। साले मन हा। अरे धुआं कहाँ उठत यार? हाँ भाई, धुआं। अबे! अबे! ए, रुक, चप्पल। तेरी कोई आखिरी ख्वाहिश हो तो बता। भाई, माँ कसम बिगड़ पैर हाथ जर गे भाई, माँ कसम। अरे, तरी जात तक ले उसना आगे सारा हा। पूरा करिया पर गे भाई, पैर हा यार। माँ कसम। मौत की घड़ी आ चुकी है। अबे, तैं कइसे बांधत बांधत बइला ला अपन ऊपर मुतवा डरे हस रे? अबे, ये गाय के सेती नो हे, तोर पसीना के सेती। माँ गे रे। अबे, तोर पसीना के बदबू के वजह से देख, बेहोश हो गया। अबे, आज तो लक्स साबुन में नहा, त एतका पानी होय, नहीं तो आन रहित ना। बेटा, तहूँ भी तीर में नहीं खड़े रहितेस। अबे, खुजरी खाबो ना रे। ओ लइका पेप्सी खाथे रे। हाँ भाई, हमन गर्मी त लागत हे। गर्मी के दिन मा पीपर तारी हो। ए, कइसे बे लइका मन ला लूट के खाथे? अरे, इही कइसे खाथे तेला देखत रहूं गा। अच्छा। धर बेटा कांदा ला। रुका। फूल सुंदरी धर मुंदरी चिन्ह पादे। भाई, अतना गर्मी बढ़ हे कि अंडा ना सड़न फोड़ डाबे, चीला घला बन जही। तब तो तुहर गैस के खर्चा बाँच जही यार। कइसे बे? अबे, चाउर दाल मढ़ा दहू, डबक के चुर जही। चलो भिखारी। सकल से तेल लगथस। आ अब तीर म बइठो। तैं कइसन पेट म मुत डरे रे? साले अतका बड़े तो खटिया मुतथे कि जानत रहे, लेकिन पैंट मुतथे कि नहीं जानत रहे। बे साले बेवड़ा, एला देख, गर्मी बढ़ गे हे, तेकर सेती हरे ठंडा ठंडा होवत हे। हाँ भाई गा महाराज। उज्जैन भाई, चल ना, चना राखे ल जाबो। अबे, तोर जइसे आदमी रहिथे ना, जेन मन चना ल भसकी मारथे, ते कब ले चना राखे ल धर लेस? मतलब, चल बे, जाबो अइसे। अमित ला बला लेथन भाई। हाँ, सही बात बोले। चल। चल। हाय गर्मी। अमित भाई, मोला छोड़ के चल दे भाई। अतका गर्मी रही, त फ्रिज में बोर देतेन भाई। अरे यार, फ्रिज में धान के तलुहे पेल देतेन भाई। मोर भाई अमित। साले हो, कपड़ा ल गंदा कर दे मोर। घर हे तेला। अरे यार, अइसे जूता के संग में कोन कपड़ा सुखोथे यार? अरे नहीं सुखोथंव। अरे साले हो, अतका गर्मी में मोला जीते जी होरा भुंजवात हे तुमन। हमन निपाट के कहत रहेन गो। नहीं छोड़ा तोला, ले ले कसम। चल खेत राखे। इतना घाम मत कर यार, जब वो यार। अबे त पहली कोन से मर गोरिया, मतलब, चल बे, चला। अरे आरे लला पिया दिहूँ तोला कोको कोला। अरे, अइसने में तो मोर गोरा बदन डैमेज हो जही। ठंडी ठंडी पवन चल। अबे, तैं कइसे तो अतका घाम में गर्मी नहीं लागत रे? ठंडा ठंडा कूल कूल पाउडर लगाए हँव। अच्छा, पाउडर लगाए से गर्मी नहीं लगे? हाँ। अइसे? ठंडा लग लगी। ये बात। बाबूराव का स्टाइल हे। मोला झोल डारे वो, जबर मया वाली अस लपेटदार। तोर आँखी मन रोटी छाए का रे, पाउडर बरोबर आदमी नइ दिखत हे। अबे मैं इसने सस्ता पाउडर नहीं लगाबे। अतेक ठाड़ मन झन, हम कहूँ कोपर के सिसलाहूँ ना, तो चड्डी संगे संग तोर मुँह इस्त्री हो जाही। रुक बे, मैं अपन भाई बुलात हँव बे। बुला ले, देखत हँव। अरे कोन हे तोर, मोर भाई हाथ लगाइस? आज तक ओकर हिम्मत नइ होय हाथ लगाय के। लगाय हे तेन डंडा म लगाय हे। तैं उही जगह रुक, अभी मैं आथँव एखर अइसी तइसी। जेठ की दोपहरी में पाँव जले हे सैया पाँव। ए साले ला, मैं अपन ससुर के भसकी मार के डाले हँव, मोर चप्पल ला कोन भसकी मार लिस? लेकिन कुछ तो दिमाग लगाय लगही। आ रहा हूँ। रंग रंग के सवांगा तोरे। अबे देख, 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 देख। बहू रानी, ठाकुर दुखी हो। टिप टिप बरसा पानी। या, ते मेर हमन लद्दी म कइसे आने यार? साले, तैं पानी गिरे के एंजॉय करत हस। मैं कांदा निकाल, कांदा धरा देते मोला। एला धर के धसाओ गिलासे मारे। आँखी के सपना गोरी बिना धर के हो गे। भाई रितेश, ऊपर में मार के चल देता हूँ, ये मछली पकड़। बहुत बढ़िया, डेमचुल पकड़ा था, तू पकड़बे खूब सिप सिप के। चल ना पकड़बो का। बवाल हो गे पगला रे।